जय जगन्नाथ मु मानसी मिश्र आपन को स्वागत करुची गोपीनाथ महांती द्वारा रचित दानापाणी उपन्यास द्वितीय भाग को। ताको ही चाहि सरोजिनी बसी रही कि गो जप करुच बलिदत्त कहीदे हे हे हसिला। सरोजिनी चमकिला परी उठी पड़ा। हठात मुंड उपरे माठियारू पानी परी अजाड़ी होई पड़ा दुनियार जेते कर्तव्यबोध आत्मत्यागर प्रायश्चित बोध कुआड़ू ओह्लई पड़ा पति परम गुरु हस आ चाहाणी। तरतरे कबाट खोली देउ देउ काठ अर्गल आंगुठी रे बाजिला। मन भितर प्रायश्चित आकांक्षा परिणति पाइला। पसा बिराड़ी परी कुदी कुदिका रोसई घर को धाउ धाउ सरोजिनी अभिमान रे कहला, एते डेरी सकाळू कोन गंडे खाइथिलो जे भोक करू नाही? देहडा केडे कलाकाठ पड़ी गलानी। मालो निया लगा चाकरी कोन स्वर्ग को नबो? हो हो आण जा दउछ दियो। खूब चंचल फेरी ओइछा बाहरी जिबा को हबो। सरोजिनी तरतर होई बाढ़ी देला। असन पानी भात तरकारी बलिदत्त खाई बसिला। माछी हुरुडेई हुरुडेई सरोजिनी कहिला, राम बाबू को घर को फेर भार आसीची। सते ना राम बाबू पड़िसा? मफसलिया दी तीन जण आसतिले। सांगरे जणे भारुआ चाउल घिओ कदली कांदी जालरे गुटे बड़ माछ। राम बाबू माइप आखि पिछुड़ा के जिनिस तक घरे रखी कबाट किलिदेला। आउ खाली तो चे चे या सुबुची। पाटी रे भात गुंडक थाई गें गें होई बलिदत्त कहिला, छत्तु बाबू आमर कि जे समस्ते तो राम बाबू होई नांती ना। एमिति मु कहली ना ना मु कोन कहूची कहलो? दिन दी पहरे लोक एमिति जो अधर्म वित्त काम करूचंती केमिति जे ताकू हजम करंती तांकर कोन किछि हुए नहीं? हुए हुए न हुए काहेकि समय रे सबु हबो। कथा गुडा को अति जोरे कही बलिदत्त पानी गिलासे पी देला। सरोजिनी चाहिला स्वामीर बेकरे प्रकांड गोटे कंठा उपरकू तळकू होई नाचुची। हसी पकेला। बलिदत्त चमकिला। हसिल काहेकि? एइना तमे जहा कहिलो समय रे सबु हबो। तम साहेब कानरे पदे आउ राम बाबू माइपर गरिमा खसी पड़िबो। ओहो थाकुलीर जो नाट अलंकार तो गढ़िलाणी हळी की हळी। अच्छा जुग कोन हेइथिला खाली राम बाबू को पई? तमे तो कहउतुलो सेते पढ़ा नुह भी एते अटेंशन को से खाली लास्ट क्लास जहा आउ तम साहेब को कहिले। सरोजिनी स्निग्ध दृष्टि रे अनेई रहिला स्वामी मुह को एवं मुह पछाड़े क्यों दूरर भविष्यत को। सेठी भार आसे अलंकार गढ़ा हुए नीति माछ भजार चे चे शुभे। सरोजिनी पादरे दंभ आसे। बलिदत्त हसीदेला कहला, सबुर कर्मे वा फलिबो। सरोजिनी पान भांगी बसिला। बलिदत्त दांड घर को गला। भाविला कहिबो कि नाही आजिर कथा। बहु दिन भितर को पशिबा को बाट टिकिए से खोजुची। खाली मुंड ठुकौची। बाट दिसु नथिला। आज से टिके सुविधा करी आसी पारिची। भाविला सरोजिनी शुणिबो हुए तो साही रे गपिदबो। तेबे विश्वस्त कार्य करी करी से कथा रखी जाने अभ्यास होई जाइची। तेणु सबु कथा स्त्री को कुहे नाही। पुणी से 7-5 भावना रे बुड़ी थाए। सेही दाना पानी रो अछिंडा योजना। सरोजिनी पान देई बासना उठेई गलाणी। दूररू घोड़ाटाबू शब्द शोभिला। मनर चेतना रे गोटाए शब्द ध्वंत होला, साहेब। अभ्यास अनुଯାयी अधा चपा पान खंड पाटिरू काढ़ी पदाकू से फोपाड़ी देला। मुहर पानी देहर ठाणी बदली गला। दांत चापी इंजिन बांफ छाड़िला परी फिसफिस होई से डाकिला, एई सरद सरद साहेब साहेब। मालो कौन देखिबी से टांगरा मुंडिया पाती मुहाटा तो धात एई सरज असना साहेब साहेब। सरोजिनी हसी हसी पाखकू आसिला। खटाखट खटाखट घड़ाटापू पाखी आसुची। झरकार लुहा बाड़ उपरे देह अजाड़ी दे सरोजिनी चाहिची बंदिनी यौवन परी। आर पाखकू कॉलेज छात्र बही खंडे धरी कौन मुखस्त कला परी अठ थरे एई आड़कू चाहिची। सरोजिनीर पिठी पाखे नई पड़ी बलिदत्त। फांका बाटे पदाकू चाहिची प्रतीक्षारे। साहेब आसुची। नीति से एई बाटे घड़ा दौड़ कराई 2 थर। समस्तंकु दर्शन दिए। आजिकार पाली एही। किंतु ए कौन देखुची? खाली घोड़ाटा छुटी जाऊची तीर बेगरे। जीन भड़ा होईची सोवार नाही। बलिदत्त पाटी कला, सरोज सरोज पसागड़ा बढ़ाई देला बेगे। ओहो सरोज। केड़े चंचल आखि कान बुझी से खला गुड़ाक देह उपर अटारी पकाइला। तार हेतु नाही। कबाट खोली घोड़ा धाइबार विपरीत दिगकू से पागल परी धाई गला। किए किए कौतूहल रे अनाइचंती, किए पचारिबाकू बसिचंती। पचारिया पूर्वरु बलिदत्त छु उत्साही होई रास्तार बुला कुकुर पंझाई पिछा नेलेणी। प्यांटर तळ पाखकू बाँ हाथ रे मुठेई धरिची। बतम देबाकू समय नाही। जता दीटा ढिला फिता दिया होई नाही। किंतु ए जेपरी कि भाग्य सांगरे दौड़। बलिदत्त छुटुची। अति बेसी दूर जीवाकू पड़िला नाही। रास्तार ठाए धूलिरू उठी आसुची साहेब। देह जाक धूली आघातर चिन्ह। से जे कि रूप। उत्तेजित होई नाना कथा कही बलिदत्त साहेबर चारिपाखे चक्कर देबाकू लागिला। उत्तर रे साहेब तुंडरू खाली गाड़ीर शब्द, हेस साला
ସାହେବ ସହାନୁଭୂତିକୁ ଘୃଣା କରେ। ଛୁଟେଇ ଛୁଟେଇ ସାହେବ ଚାଲିଛି। ଘୋଡ଼ା ଯୁଆଡ଼େ ଯାଇଛି ସେଇଆଡ଼େ। ବଳିଦତ୍ତ ଘୋଡ଼ା ଖୋଜିବାକୁ ଲୋକ ପଠେଇଲା। ସହିବକୁ ଖବର ଦେବାକୁ ଲୋକ ଦୌଡ଼େଇଲା। ସାହେବର ପଶ୍ଚାତ ଗମନ ଛଡ଼ା ଆଉ କିଛି କରିବାକୁ ନାହିଁ। ତେଣୁ ଗମ୍ଭୀର ହୋଇ ପାଉଲ ଗଣି ଗଣି ସାହେବର ପଛେ ପଛେ ଚାଲିଲା। ଏଣିକି ଗୋଟାଏ ଛୋଟ ଶୋଭାଯାତ୍ରା। ଆଗରେ ସାହେବ, ପଛରେ ଅଳ୍ପ ଛାଡ଼ି କ୍ଷୁଦ୍ର ବଳିଦତ୍ତ। ବୀରଦର୍ପରେ ଚାଲିଛି। ଜନତାକୁ ଚାହିଁ ହସି ଦେଉଛି ସଗର୍ବରେ। ମନେ ମନେ ବୁଝିଛି ଭାଗ୍ୟ ଆଣିଛି ପରମ ସୁଯୋଗ। ସାହେବର ପତନକୁ ତା ନିଜର ଉତ୍ଥାନ। ଆଉ ଥରେ କିଏ? ଦୂରେଇ ଦୂରେଇ ଦଳ ଦଳ ସହକର୍ମୀ ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଚାହାଣୀରେ ଭୀତି। ସେମାନେ ଅତି ଡେରିରେ ଆସିଥାନ୍ତି। ବଳିଦତ୍ତ ମନ ଇଚ୍ଛା ହୁକୁମ ଦେଉଛି, କଣେଇ କଣେଇ ଚାହିଁ ଦେଉଛି ସାହେବର ମନ କଥା ବୁଝିବାକୁ। କିନ୍ତୁ ସାହେବ ମୁଖା ପିନ୍ଧିଲା ପରି ସହିସ ଘୋଡ଼ାକୁ ଧରି ଆସୁଛି। ଘୋଡ଼ା ଖଲେଇ ହେଉଛି। ଘୋଡ଼ାର ପିଠି ଚାପୁଡ଼େଇ ଗୋଡ଼ ଆଉଁସି ସାହେବ ନଇଁ ପଡ଼ି ଘୋଡ଼ାର ଗୋଡ଼କୁ ଦେଖିଲା। କି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ! ଘୋଡ଼ା ପ୍ରତି ଏତେ ସ୍ନେହ, ଜନତାର ଅସ୍ପୃଷ୍ଟ ଗୁଞ୍ଜନ। ବଳିଦତ୍ତ ବି ନଇଁ ପଡ଼ି ଘୋଡ଼ା ଗୋଡ଼କୁ ଦେଖୁଛି। ଘୋଡ଼ା ଗୋଡ଼ ପ୍ରତି ଏହି ତାର ପ୍ରଥମ କୌତୂହଳ। ଏ ଗୋଟାଏ ଘୋଡ଼ାର ହିଁ ଗୋଡ଼, ଏଥିରେ ସନ୍ଦେହ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସାହେବ କ'ଣ ଦେଖୁଛି? ତେଣୁ ଦେଖିବାକୁ ହେବ। ସାହେବ ଚିତ୍କାର କଲା, ପଶୁ ଡାକ୍ତର, ଏବଂ ବଙ୍ଗଳା ଆଡ଼େ ହାତ ଦେଖାଇଲା। ବଳିଦତ୍ତ ପାଖରେ ଠିଆ ହେଇଥିବା ଜଣକଠୁ ସାଇକେଲ ଛଡ଼େଇ ଫିଁକିନା ଛୁଟିଗଲା। ଲୋକଟି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ ଅନାଇଛି। ସାଇକେଲ ଚଢ଼ି ପବନ ବେଗରେ ଧାଇଁଗଲା ବେଳେ ମନ ଭିତରେ ହସି ଉଠିଛି। ଏଇ ସୁଯୋଗ, ଏଇ ସୁଯୋଗ। ଧଇଁ ସଇଁ ହୋଇ ଧାଉଁ ଧାଉଁ ଗୋଡ଼ ଯେତେବେଳେ କଟକଟ କରୁଛି, ପାଟି ଆଫା ଆଫା, ମୁଣ୍ଡ ଭିତରେ କୁମ୍ଭାଟୁଆ ବୋବଉଛି। ଏହି ଉଷା, ଏହି ଉଷା। ସେହି ଧାରଣାରେ ମାତି ପଶୁ ଡାକ୍ତରକୁ ଡାକି ଧରି ସାହେବଙ୍କ ପାଖକୁ ଫେରିଗଲା ବେଳେ ଘୋଡ଼ା ଠିଆ ହୋଇଛି। ସାହେବ ଘାସ ଉପରେ ଆଣ୍ଠେଇ ପଡ଼ି ଚାହିଁଛି। ଘୋଡ଼ାର ଛୋଟା ଗୋଡ଼କୁ ଆଉଁସୁଛି। କାହିଁକି ସେ ଏପରି କଲା ଜାଣେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆନନ୍ଦର ଉଲ୍ଲାସରେ ବଳିଦତ୍ତ ଘୋଡ଼ାର ପଛ ଗୋଡ଼କୁ ନିରେଖି ଚାହିଁବାକୁ ମନ କଲା। ସତେ କି ସେଠି କ'ଣ ସେ ଗୋଟାଏ ଆବିଷ୍କାର କରିବ? ଆଖି ପିଛୁଳାକେ ପାଖକୁ ଯାଉ ଯାଉ ଘୋଡ଼ା ଗୋଟାଏ ନାତ ମାରିଲା। କର୍ମଯୋଗକୁ ଦେହରେ ନ ବାଜିଲେ ବି ପଛେଇ ଯାଇ ବଳିଦତ୍ତ କଚଡ଼ାଏ ଖାଇଲା। ସାହେବ ଗର୍ଜି ଉଠିଲେ। ତାର ଆଖି କୁହୁଳୁଛି। ମୁହଁକୁ ତଳକୁ ପୋତି ସେ ଠିଆ ହୋଇଛି। ତାର ସୌଭାଗ୍ୟର ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି ଯେପରିକି ଓଲଟି ପଡ଼ିଛି ଏକା ଧକାକେ। ସହକର୍ମୀମାନେ ସମବେଦନାରେ ମୁରୁକି ହସୁଛନ୍ତି। ବଳିଦତ୍ତ, ୟାଡ଼କୁ ଆସ। ଏମିତି 5 ମିନିଟ୍। କିନ୍ତୁ ତାର ମନ ପରାଜୟରେ ବାନ୍ଧି ହୁଏ ନାହିଁ। ବାରେଇ ହୋଇ ବଗିଚା ଆଡ଼କୁ ଗଲା। ବେଶ୍ ବେଶ୍, ମେମ୍ ସାହେବ ବୁଲୁଛି। ଗୁଡ୍ ମର୍ଣ୍ଣିଂ। ଗୁଡ୍ ଇଭିନିଂ ବାବୁ। ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଜିଭଟାକୁ କାଢ଼ି କାମୁଡ଼ି ଦେଲା ଅଳ୍ପକେ। ସତେ ତ ସନ୍ଧ୍ୟା ପାଖ। ମେମ୍ ସାହେବ ତାର ବିବ୍ରତପଣ ଦେଖିଛି। କିନ୍ତୁ ନା, ଅଟକିବାକୁ ହେବ ନାହିଁ। ଯେ ଅଟକେ ସେ ମରେ। ହାତ ହଲାଇ ସକାଳର କାର୍ସାଦି ସେ ଦେଖାଇଲା। କେତେ ଘୋଡ଼ା ଗୁହ, କେତେ ଘୁଷୁରୀ ଗୁହ ଖାଲରେ ପଡ଼ୁ, ଢିପରେ ପଡ଼ୁ ଉଚ୍ଛ୍ୱସିତ ଭାଷାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଗଲା। ମେମ୍ ସାହେବ ମୁଣ୍ଡ ହଲାଉଛି। ଓହୋ, କି ଆନନ୍ଦ, କି ଆନନ୍ଦ! ଆହୁରି ଉଚ୍ଛ୍ୱସିତ ଭାଷାରେ ସେ ଅଜାଡ଼ି ଦେଇଗଲା, ଗାଳି ପକାଇଲା। ଓ ଆଇ ସି, ମାଳିଏ ସବୁ ଲଗେଇ ଦିଅ। ମେମ୍ ସାହେବ ଦୂରେଇ ଯାଇ ଫୁଲ ଗଛ କୁଣ୍ଢେଇ ଗେଲ କରୁଛି। ଦୂରରୁ ସହକର୍ମୀମାନେ ଚାହିଁଛନ୍ତି। ସାହେବ ତଥାପି ଆଣ୍ଠେଇଛି ଘୋଡ଼ା ପାଖେ। କୁଢ଼େ ଫାଇଲ ଧରି ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି 3 ଜଣ କର୍ମଚାରୀ। ଜରୁରୀ ଅଛି ହଜୁର, ବୃଦ୍ଧ କୁଳମଣି ବାବୁ କହୁଛନ୍ତି। ଜରୁର ଜରୁର। ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି ବାବୁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଧାଇଁ ଯାଇ ବଳିଦତ୍ତ ବାବୁ ସଲାମ କଲା। ବାବୁ ଲେଖିଦିଅ, ଏଥର କାହାରିକି ମୁଁ ଉପଯୁକ୍ତ ଦେଖୁନାହିଁ। ଆହା, ଘୋଡ଼ାଟାକୁ ଭଲ କରି ଦେଖ ଡାକ୍ତର। ଦୂରରେ ପ୍ରତୀକ୍ଷାରେ ଥିବା କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ମୁହଁରେ କଳାନେସି ହୋଇଯାଇଛି। ବଳିଦତ୍ତ କାଗଜ ଧରି ଚାଲି ଯାଉଛି। ବିଭିନ୍ନ ଦିଗରୁ ସମସ୍ତେ ତାକୁ ହିଁ ଇଙ୍ଗିତ ଦ୍ୱାରା ଡାକୁଛନ୍ତି। ଥିନ୍ ହୋଇ ସେ ଚାଲି ଯାଉଛି। ତମ ଘର ମଣିଷ କେମିତି ଘୋଡ଼ା ପରି ଦୌଡ଼ି ଗଲେ ମ? ରାମବାବୁଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ କହିଲେ। ଆଗେ ମୁଁ ତ କାବା, ଭାରି କସରତିଆ ଲୋକ ସତେ, ସାକ୍ଷାତ କଙ୍କି ପରି। ସରୋଜିନୀ ଭାବିଲା କ'ଣ ଜବାବ ଦେବ। ହସି ଦେଇ କହିଲା, ସମସ୍ତିଙ୍କର କ'ଣ ଖାଲି ପେଟ ଓହଳି ପଡ଼ିଛି, ଦୌଡ଼ି ପାରିବେ ନାହିଁ? ହଁ ଗୋ, ଦୌଡ଼ ଦୌଡ଼। ଏଣ୍ଡୁଅ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ସେଇ କିଆ ବୁଦାବଣକୁ। ଯେତେ ଲୋକ ହସାଇ ଦୌଡ଼ିଲେ ମାସକୁ ସେଇ 60 ଟଙ୍କା, ନା ଆଉ କୋଉଠୁ ବଢ଼ିବ ଯେ? ତେବେ ଏମିତି ଧାଇଁଲେ କ'ଣ ହବ? ଯାହା ତ ହବାର ହବ, ଆଉ ଏମିତିଆ କାହିଁକି? କୋଉଠୁ ଆଉ ହବ ଅପା? ସମସ୍ତଙ୍କର କ'ଣ ଭାଗ୍ୟ ଅଛି? ଦାଣ୍ଡ ବାଟେ ଗୋଟାଉଥିବେ, ବାରିପଟେ ଗୋଟାଉଥିବେ। ଚେଷ୍ଟା କଲେ ତ ହବ। କାହାର ଏତେ ଦାଣ୍ଡ ବାଟେ ବାରିପଟେ ଦେଖିଲ ମ? ଯାହାର ହଉ,